मना 500 रुपया। हो बा, खाऊचू, खाऊचू। सामान लो रे। हा। आज हमार दोस्त केमेले छे की 500 रुपया देमेले छे हनुमंत पवार। मरण स्वर्गवास बाबा पर एक गीत बोल, पाच कपी येते म्हणून केले तर बोलरे म्हणते ना। से तुझ्या पर रिस्क करण्याचा एक टपी बोल वाचन केले तर ठीक छे, तमार भी जो तांडेवाळे काही सवय हम पूरी करायचा। कशा कारण? वा रे वा। हम बलाय तो तब हम आयता। हा नाही। जरा चार रुपये नानक्याचं भजन बोलायचा। काहीतरी आपली तब्येत आहे, तो क्षमा करणार। हनुमंत पवारेरी गाव मावाणी भेटे तेरे आती माई पाणी। देवी बाई घेरी पोती। एक बेटा मोटो गोविंद छ। अरे वा, दुसरा कृष्णा पवार। दुसरो कृष्णा पवार छ। हाव नी। दिय बेटा छ बापू दोना। धन्यवाद। और एक बोलना के चला की रात को खाने के बाद बोलना कुछ नहीं दोस्तों। का करन का से फरमाइश का। और दोस्तेर की बोलत है, हमार तांडेर कारभारी 101 दिनो। ए तांडेरो कारभारी 101 दिनो, हाँ, इला करे बोलना कुछ। भारतेरो शान। अरे वा। विराट कोहली। हाव नी, वरो ना। सचिन तेंदुलकरेरो रिकॉर्ड तोड़ो। अरे वा वा। 50 सेंचुरी बनायो। हाव नी, देख नी। जसो खिलाड़ी। अरे वा, आपण इंडियार मा जन्म आयो। असो खिलाड़ी जन्म आयो, सचिन रिकॉर्ड तोड़ो तो हूँ जा, दूसरो कोई छेनी। हाव नी। विराट कोहली अभिमानी, भारतेरो शान। सारी भारतेरो शान, विराट कोहली सेरो जाना, सारी भारतेरो शान। अरे वा। ए शतक पर शतक। धन्यवाद तुम्हारे। अबे भजन सामळ लो। अरे वा वा, अब हमारो देखो। तोन जसो खाणो मांगे छे वसो दूचू। अरे वा। ये छिचा पर, वो छिचा पर, ये वो, कोण चालीस काय? अरे वा, वो कसो मांगे ते, पेट भरून खाले ना, बाडी मिटेन पडे रे तो। अरे देखो, तते छोरा कती वो भजन बोलो, तो वो एक 100 दाड़ा। काळे विळे आयनी माग निळे मामा, छ काई देनी। छ काई घाल देनी। हा, बोडी दी केरो, हा, करेक्ट छे के, कत जान वजन बोलो, ओर नाम बी लूनी, मग का वचन पण मार कन बी आय कोनी। वा रे वा, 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 वा। हा, वचन नाम बी लेणो बेकार छे। वा रे वा, पाप छे न मोटो आपणे या आंगे जंगल में फेरणो पड़े। हा, कोनी। हा, नी। हम घमंडेती कोनी केरो, तो हम प्यार करो तो सब जान देना कहता, तो हमार ऊपर पड़े छे। ओर ऊपर हम चढ़ा छे। हा, वो सारी पड़े छे हम। अरे वा, वा। ए रामो। भजन चार काई गो? काई केतो तो ना, दळवा कत धोकाई, पाणी कत दिलाई, क्यों कतो अतरा मोटो पुराणी जीवन रे। अरे वा। ए, घणो क्वेश्चन घाल रो तो नी तो। हा, नी, काई गो? ताळी भांद का कृष्णा वो, जो गोला दादा छे वो ताळी भांदो का? ए, राधा तो एक कृष्णा रा प्रेमेर राणी वेती रे। सत्य राणी वेती वो। ए, मोती ताळी भांदायची किडा पडी रे तार गांडे मुंडे। ए, बेशरम। ए, पापी। पापी असे लोकून ताळी भांदायची काय रे तू? अरे वा, वा, वा। आणि एका येती राहू चौघड्याची तीन बेटा मानली रे, सांभळेवाळ पुराण सांभळ रे भिया। भिया, तू सांभळ बाबा, आपण चार सौ मुंडे बरोबर वाटे करायचं आपण। एका येती तीन बेटा मानली ती काही डोंगरावर खेळ केली। वा, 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 नाचणो राजा तो ढोलकी वेणो जाय, ढाल्या वजाणो जाय। जना तो नाची रे। जना तो तीन गडेन गी वेणो, जेर बाद मच्छर गडेन चुकुंदर बादशाह गण गी वेणो। हा? हा, ते आज भरी मांगली ती काय रे बेटा? अब मत हाल को तिनी बेटान मांगन लामा राजा कुण छो करेरो? हा, आणि तीन राजा छा, तिन्ही राजा गंदी बेटा पैदा लाणो लागी, आज भले रघुगड चौगड तो मान्यारो छे, मान्यारो। शाबास केलं काय? ए तात्या, देखो तो डोकरा उठना खडी कर। हाव। ए, जिजाबरू नाव छे। काई जरा सांभळा तर रामचरण फेर करायचा। हो। हमारा इमलापुरेती आहे जेवला नाईक। आज ओरवडीती मन 101 रुपया भेट दिनो। धन्यवाद, धन्यवाद। ही छोरा रे गो। नाचेन चान्स मोटो पावडे। कोणी कोणी तर पेरू दिवस तो अतरा जवळचा। काय का? काय छेनी मनालम सकाळ। ए, हो, मार पेरू दुखरो का, तारो काय काय दुखरोच काय का? मारो होणं कुछ काय दुखरोच। वो छिचा पर मारगे जना ते रामो। जीवन बोटी, बोटी दुखरी देवी। आवो नाम लियो तो जरा आज काय कोई, ए? मन मालूम नाही, एक ती चार एवढी, ती छडी एवढी। हाव रे। हा। त्याचं दाब्याचं मत दाबू तू रे, तू आधी थोडक्या दाबतो हो। हे पृथ्वीला सगळ्यांचं सगळ्या मजबूत जोर। त्याचं दाब्याचं मोर कत तोडायचे भादरे मालूम करे। आणि तोन बी मालूम चलली, मच्छा वो चरकोच के ना। अरे वा, वा, वा। ए, तमु नाही वाता कोनी आता तो मार दे कन शिके कोनी रे। बस। ए, काय को गीत बोल रही हमाल। बोल रे छोरा तू समोर बोल, कोण बोल मेलो तो? अरे वा, बघ ना रे संजू। हा, तू बोलत होय भजने। ए, तू खेळाई रम्या रे गो। सारी लोक छ, रघुवराची मांगलाय, चौघडाची मांगलाय, मच्छरगड जे होते ती मांगलाय। आंग तिन्ही छोरा लेले ना, गाजू गुंद्रा दोरी ढाली लेले ना, ही राधा जळे माई हिंडरीच। आणि एवढी साऊ बामण जो कोणी एक एक गावडी मारन पाप करलेलो छ। ओरी तीन छोरी छ, नाग रसी, आशावरी आणि कोक रसी। एक गावडी मारलेलो छ ना, ओ घरे बाई पाणी पडलो कावा, ये तीन छोरी दान दतो पाणी पडत तो पडी, पडी। ए हम हिंदू कोनी रे, सिंधू छा। अरे बाबा। ए भारत के ना बिंदु छा। चालू का? हा, गणेशजी उभे गेलो मग। कतरा वेळ उभे राहतो, थोडा ओढी जातो तर। बोलू तू, बोलू। या राम, पूर्णा के मुंडी। हारे घाले रे ते 20-20 रुपया तो लावे। आणि इथे घेऊन रुपया तरी लावले। हम हिंदू कोनी रे, हिंदू। मारी भेने से मन हारे घाली, धन्यवाद से आणि तमोना कोटी कोटी प्रणाम। आमेन। एकता वेतो बापू रे साऊ। हे कुठे जातो मामा? का मनू राठोड म्हणून किती आहे? धन्यवाद सर। वा रे वा वा। भात जरा असो मोडे। ए, मी दुसरे नाम लेन, दुसरे तवार ऊपर पाठी से गेलो, कोण कधी मला? ए, पागल। ये ये बुद्धी वेगळी ना, तो તમારી યાડી અને તમારા બાપ કે છે, શબ્દ કરું નહીં તો મારો મુંડો અશોક નહીં, ગાળપણ કरणं तुझं मारो। ए, मारुती सर, रामू दादा, अपना दादा जो सर के बोल। मार दादी घरवाळी। दादा, कंत्राटदार तू दुसरे पाठी शेको रे। ए, बुद्धी गेली, तार वया सर्व चिचापूर वया देख रे। अवडा कोडा के नाम लेन गाडी चला रही। हॅलो सर, जो हे आपण गोरमाटी इतिहास बोलायचे, गोरमाटी इतिहास बोलून बघतो एक ती टप्पी मिळावचं आणि वाया करायला का नागरसी, कोकरसी, गोदावरी, इथून से वाया करायला पटपट करण्या वगैरे येते हमारे विचार। आणि भाऊ काय सर, तो काय क्वेश्चन ते काय ते धड माणूस भेटे, एंटरटेनमेंट, फुल एंटरटेनमेंट आहे आपली भजन। सो काय आहे बघतो नरकालीन दुकान हे विष्णु अवतार नरनारी आहे। विष्णु 10 अवतार बोले, विष्णु 24 अवतार आहे ना, इमान नरनारी बोललो। घर तर घर एंटरटेनमेंट ते घर माणूस भेटे यायचं, फुल एंटरटेनमेंट आहे आपण पुराण काय बी रकाने एक लेखा की नरनारी, विष्णु अवतार नरनारी बोलून विष्णु पुराण अवतार। सो जमना नायक 100 रुपये द्या। जमना नायक 100 रुपये दिलो, धन्यवाद। नरनारी बाई, अभी थोडा एक टप्पी मन चान्स वाया करावं। हा। बरोबर नाही झाली, सामान्य। हा। साव बाबरेनी तीन छोरी, नागरची, आशावरी, पोकरची, पाप पाप करमेलो तो, गावडी मारमेलो तो, कंचिनी दान देन जारो तो, जातानी कत्ता सिंधु नदीरो कना, रोजी छोरीन सवार देतानी बाप, रातोडा उठर होतो दिगरायना, प्रभाती उठर दोरी हमारो बाप कच्छ। अरे वा। हमारो बाप कच्छ के रोए लगी, एवढी ती राधिका तिन्ही छोरा लेले ना, से देखती यारी छ, थोडी ती काय नाही, तिन्ही छोरी रोती हिंडरी रोती। तिन्ही छोरी बाई सरोना। मोठापणी करायचे। ए, गांडू। येन काय मालम ते ना, आंगळे जिजावर पातळ उखावळ। भजन बोललो तो लोकून कळलो मास्तर कजू लागलो। जना तिन्ही छोरी याडी हम बलारीची, आज जो केन शिकारीची, तीन तीन गड कर देणो, तीन तीन वया कर देणो, तीन तीन जात आणि तीन गोत कर देतो हम तारला रामाचा की। जरा ठीक बाई केन सोबत गेली। जाने तीर जाना भी जाना। मारो भजन यूट्यूब पर सामायन मन पसंद करत बघताई। अरे, तो वो चालू के तो मारो भजन सांभळायची यूट्यूब पर, मारो मोटो फॅन दिला होती तो। अरे वा, ओळखतो। का? यूट्यूब पर मारो भजन का सांभळत? गोरमाटी इतिहास बोल मेरे जो कोणी भात करके मारो भजन सांभळत, मन वलटो क्वेश्चन करेगा। बापेन बाप कोनी रे? अरे वा, वा। साधा कमेडी તમારો। साधा कमेडी। ए। पिलपिला पर चालेवाळो। जिजावर आंगणी खावाळो। म्हणून बुद्धी देतो कोणी छे? का? कथा दारो तोरे उठावे। जना आंग जातानी अमरीश, दाड़े दिनार मोठा लेके पहिला छोरा वाया लागो, राठोडे छोरा रो। ये काय ना हा, काय मग? कोण का? वो कपेटर छ, वो चिंता होन लागली छ। हमार रामोचा लबाडी भजन कोई बोले, पाप पूर्ण देते देते। मानव खातर हकलाली तो एकच नाही। अमरीश, राठोडे छोरा वाया लागो। लागो, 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 कसो? वो जरा राठोड, चव्हाण, पवार जाते बाई पटके मा। म आजी जाते बाई पटके जाऊ, तू आजी जाते बाई पटके दिलो तो रामू करेक्ट से के देलो। अरे वा वा। नाही के तिने अमरीश। चव्हाणेरी छो। हा। केळूत, कालत्या, लावड्या, सभावट, मूड आणि कोरा ये चव्हाणेरी छो। अरे वा। पवारेरी 12। हाव ने। अय्यद, सय्यद, वाणी, तरवाणी, झरपला, इसावत, आंबोट, वाकडोत, नळनोत आणि गोरावर। ये पवारेरी 12। वरमाई जाटोत राठोडे माहिती कळो, ओरी सात छ। अरे वा। ओन तीन कच। हाव ने। बाणनोत, चिन्ना राठोड, आल्लोत कळो, ये तीन करतानी ओन चिन्ना राठोड भार करमेले छ। ओरे लाठी जावावर 52 पाडा कच, 12 छ। बादावत, लोणावत, लोकावत, तेजावत, धारावत, हालावत, कोणावत, कोगलोत, बेटोत, बोडावत, अजमेर आणि मळावत। हे 12 वगी छ, 13 न 14, 27 राठोडे छ। तू बाई पटके जरा तो शाबास रे, कुछ हुबो, हुबो केवा। दादा, जंगी आणि भंगी घरेर माई छ। तार बीजा कदा मोर कुटुंब भाग, थालो चमकावून गेले लोकून वरकन छगना चमकावून तू। हम थालो चमकायचा, हम कोण काय मानतो, मगर काय छे? उभं देखो, राठोडेरा छो बेटा छे का? हा। ओर माई 13, 14, 13 वंशावळी छोरी माहिती। आता क्या? वो छोरा माहिती 13, 14, 13 वंशावळीच, आणि जंगी आणि भंगी कतरा हाईटेकच, आणि कतरा चोरेच, आणि माथे पर कतरा छेतो, कतरा ठालो चितू। देखा मालम पडायचं। तो आया लागो काय रे भगवान। काका, वो तो आपणे ती भजन मा डुप्लिकेट केचू। ये रामून काय नाम पाडे आपण? चैना ने? चैना सामळा वाटतो, मग कोणी तांडे उडते वगैरे, तू चैनाची गरज। हा, बसू मामा, मरण स्वर्गवास, ओर नामे पर अजी एक गीत बोलू के मन 500 रुपया हेमपाडे दिया है, मारो दोस्त। हनुमंता पटेल छोरा, 500 रुपया दिना, भगवान सदा काळ खुश रखाडला। लारे तभी बोलू रे मारो दोस्त। काय करतो भजन चालू छ। हा। हे चालू कच। लगे, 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 मारो जीवन। भजन तो मन, भजन तो भजन मन। पण गाई फालो चमकारो केरोच नी मन, तार माई दम रतो होता 27 गाई पटका। अब वो छे जगह तू अतराज का। अतराज का बस। तो वारे वा खिलाड़ी। ओके बस। काई खाऊ के। म वाजो नाही, अतरा वाजो नाही, लोक चुकून केवळ तू माथ्या नाही घालना। आणि रामू ये मानेवाळ का वा? ए, सांभळ रे। हा। अतरा वाजो नाही, लोक तू वाजो नाही, लोक मरतो तू पण तरी म्हणा झुकन वरून माथ्या नाही घाल बेटा तार। आणि डोंबाचारी भजन बोला नी हमार। डोंबाचारी भजन बोली मला जन्म तो केदार तू ओळखलं। आणि तार नाही हरकती नाम लेतानी अंबाटी शेके जमानी। गांडू भजन बोला तर सीधा बोल। हा, बाई, दम तो माती ना। मान तो। दुसऱ्याची गोष्ट, दुसऱ्या वाटे कडे न्यायची तू। ये हिसाब म्हणजे तो खरं मार फुकी म्हणून चमका मेलो काय लागेच ना। काय नाही ते। ए, तार फुकीन का रे? हा। मी काय पाकळो छू। पण खरं सबूत निकाला म्हणतो। आचे आचे चमका मेलो तू माते ना। आणि चमक मेले म्हणजे माणूस छाती धड धड करायची, माणूस नाही। हा, खाली वाट ऊपर देखील छाती पडली तो। भाव कोनी काय? छाती धड धड करत सांभळ। भजन को बोलू दिले। वा, वा, वा। ये लोक कर गडबड, ये छाती कर धड धड। चमकावणी, छाजरा चमकावणी। खाली तार फुफीन चमकावणी। बरं, काही करू करायचे। आता आधी घरे गेले तर मार फुफी बोलला असेल का? एक वर का नाही होते? हा, बरं काय? तू काला कर गडबड, हे छाती गडबड। आज रामायण भजन ते तो ठीक छ, पण मग जाते देव तू जाते बाई पडताय। साहेब तो आहे। आणि रे म्हणे, आपच केदर तू उठे रांगो आडो कोण घालत के मत केदर तू पण। आयनी आम्ही। आयनी? आयनी, आयनी। बरबादी जाणेवाळ पिसा देनी। मेहरबानी है। घणी ईमानदारीचे हम। हमारा तो ईमानदारी कोण छे। बरबादी पिसा लेसनी? मेहरबानी का? देख। तू एवढी तो एवढी आहे, मी इथं थांबतो, टेन्शन नको। मेहरबानी पिसा। देख। देऊ दे बाबा पिसा। ए, वो तो काय रे, काय रे? तू हरका बरोबर बरोबर जायचं चोट्टा चलता। ही गोडा नाही पेटलेलो, तू याडी पाठला तर उभं। काय करा केलं? काय बोलायचं रे तुम्हाला मुलाला? चोरी करा केलं का? हा। ये भगवान, पहिला न केळू काय रे? बाहेर न केळू गेलचे का साडा काढते काढते डिग्र्याचे मालम जगो नाही। एक ट्राली आणि चोराची न केले ते कोणी। ये काम बिघाडा बरोबर मग। ए, परबाती तांडवा घालत रे। हा। परबाती घालत। आणि ये ना वाट बताय साई छोडूनी मोहन। काय करायचं तो वाट, वाटच आहे मन, मग पहिलाच येतो। मन तांडवा तो परबाती पिसा मतो साक्षी करो। जर मग तत्व पिसा मतो ये राठोडे जाते केवढून पिसा ले जाणो। मन राठोडे तीन गडे में तीन राजाच। कोणते कोणते राजा? बसप्पा, याडियो, सांभळो। बसप्पा राठोड झिंकेरी तांडेती आयो हुयो, 100 रुपया देन काई केरो छ। 13, 14, 27 तम दोई केरे छो नी। अगर रामू न केतो तम दोई केरो 100 रुपया लेणो केरो छ। आणि येन काई नाही मला द्यायचं तांडेवाला। जा छोड काई ना। मा हुबो हुबो कुचू, हुबो हुबो न केतो तो गुलाम उचू। महाराज, मैं ती बेसन के दूसरे। शेष के तू। ये मा हुबो कुचू। मा बेसन कुचू। अरे, तकलीफ लेणू नी मजा। देख रे। हा, खालो कुचू नी। हानो केचे? हा। येन देख वाट लगाडू तो अब येन न्यारी बनायचं। मन नर छू। अरे माटी तू। म माटी। हा, बेटा, तू चाला भाई, खराब राहते। मन माटी चावल रे मारे। कान फाड दे। इतनी आई बातू परे। चालू किलो माटी। मन माटी चावल। मार माई ताकद मती वेगळी, डीजे फाड नाकू म समाज। खाली आवाजनी गरजो, तांडो गरजो। वताला। अरे वांदे गुलाम। हा बोले, मन माटी। तारो पिसा कतरा मालम पड़े व्यक्ति। शेती कोण झालं हे? हातेती मात्र। हे, ई काळ काबरी, जो जाये जमणोनी डाव, काढू काय याची? जे तांडे जे मर्यादी छे, भजन न बोलू रे। जाय म्हणत तो का मार करन जावो, दुसरेर नाम न लेता। दुसरेर नाम न लेवा। काय रे भजन बोले ना। जत्रा सुद्धा तो उडाव। सामने कोणी रे? ये नाचमध्ये पकाव। ये ना। बे, तू खुदेर नाम ले, बरोबर दुसरेर नाम ले, जब भले को फरजावच मारो। अन कोण भी फेर ना कुछ ले। गांडो तारो तो भजन बोल। तारो तो जमरो तो माती ना। वो जो मांगो वो खड़ो दे, कोण भी कुछ नहीं। ये लोक मारो नाम मत तो चढ़ाएंगे। जन्नती भजन बोले का बोला, बाकी भूख लगी जाऊँ। कोण भी लागे नहीं। खाना खाने का पानी पानी आई जब तू भरेला। हाँ, खूब सुगा मेरे करन के है। ये मेरी भाईजान पूछ काल धज्जा को ओरडो तो अभी थोड़ा सा काट दे। तारो भी धज्जा ओरडो तो मारो नाम मारुति का। सारी डिजाइन में नेट करू तारो भी। तुम्हारा नाम मारुति चॅलेंज के पाती। हाते मुक्त भजन बोल बेटा। हार्ट अटॅक मर जाऊ का नाही पण अल्डारो छोडून दे। हा, मत अल्डार छोड नको। जरा प्रेम बोल सेवालाल महाराज की।